इंतजाम करके हमन पढ़ाई करथन संगवारी हो। ए पढ़ा ट्रेंडिंग चलत हे। मधु। कॉफी। पेट पूजा। कौन कौन देखे हो संगवारी हो, कमेंट में जरूर बताओ। इसका बता रही हूँ मैं, एकर नाम है संगवारी हो लल्ले बड़ी मधु। लइका वाले खाऊ खाथन संगवारी हो हमन ह, देखत हो। मोट्ठा ल देखो का कहत हे, खाओ पेट भर कर कहत हे, एकर मोटाई हे बेचारा। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत है हमारा आज के एक नया व्लॉग वीडियो के साथ। और एकदम शाम को, मतलब 6:30, 6:30 होने वाला है, तब जाके मैं आज व्लॉगिंग स्टार्ट करत संगवारी हो। काबर कि ना आज कॉलेज गे रहूँ मैं, और कॉलेज में जात टाइम बहुत धूप रिहिस करके ना मैं शूट वगैरह कर नहीं पाहूँ। तो संगवारी हो, एदे अभी आ हन ऊपर में पढ़े बर। ओती मोर बहिनी झाँकत हे। का झाँकत हस या? का झाँकत हस? काला झाँकत तेला आप मन। का झाँकत हस, गाइस? अरे, वो लड़की नहीं है का, जो ठेकेदार के घर बना है, ओकर बेटी है। ओकर पीठ में चूना लगे रहिसे, त छोटे दादू ल किहिस कि झर्रा त रे, तो भगवा में नहीं झर्रा, भग गई। ए ठेकेदार के का? बेटी है। राशि? गोरी गोरी। राशिकांत? लंगोड़ी है, ठेकेदार कमाल के घर लगा। मोला का पता। अउ संगवारी हो, दिखात हो आप मन ला, एदे एक झन ना मोर सहेली हरे, ये शादी करे हवे। कुछ भी बिलाई देख ली ना। यहू मोर सहेली संगवारी हो, हमरे पारा म आहे ससुराल। पूजा नाम है एकर। त हमला का करना है? अउ संगवारी हो, आप मन ला दिखात हव ठीक मौसम। हमन इही कर वीडियो बनाथन, पता है? ये का बोलत हे, पीछे से पूरा झोलटी दिखत हस, घाते कत्ता ले ते पीछे हो। ए नहीं दिखा संगवारी हो, झोलटी वाला मोला। ये देख तो, कपड़ा तो देख, पूरा भिखारी, पूरा हक पोक। तो संगवारी हो, का करबे, गरीब आदमी। देखो चप्पल कत्ता अच्छा पहिने हो, लेकिन गरीब हो त का हो गे, ला देखो देहाती ला इस टाइप के चप्पल पहिने। पढ़ रहे सिया। अभी मैं अंतरिक्ष विज्ञान और अब ओती झाँके लग, ए संगवारी करना आदत बेकार। ए ना, ए देती गोठिया घलो। हाँ? चटनी है। अच्छा, हो गए पेपर? कब आई रिजल्ट? पेपर बहुत दिन के है। हमरो मन के हो गए है, डबल होत। का बाबू? पेपर लीक हो गए। 10 तारीख को है, पढ़े नहीं भात हो गए, पूरा कॉपी किताब ला फेंकने वाला रहन धन तो फेंके नहीं हम। सब ला बता संगवारी हो, एकर पेपर ह होने वाला है 10 अप्रैल के, है नंदन? के दिन बचे? आज तो 8 तारीख हो गया, अभी 2 दिन अउ बचे हवे। अबे टाइम तो पूरा ही चेंज करही तीनों सेट। संगवारी, एक ठो बिल्डिंग दिखात आप मन, देखो, तीन मंजिल है मतलब वहाँ। ना, स्कूल के ग्रुप में भेजे रही। सेम सेम कलर, लेकिन कलर मजा नहीं आया वो बिल्डिंग के। अच्छा दिखथे दूर से। एती पूरा वाइटेच वाइट है, वाइटेच वाइट, काकरो घर कलर नहीं हो। एदे बस ग्रीन वाले कलर हो है। एती भी वाइटेच वाइट है। ये तो पुराना घर हरे वाले है, और वो वाले नया बने हैं। ये चॉकलेट वाले मेडिकल हरे, हाँ, मेडिकल हरे हाँ। चलो संगवारी हो, बने रहो व्लॉग में, थोड़ा बहुत पढ़त हन, ओकर बाद में। तो संगवारी हो, अभी फाइनली छत से उतरे हो मैं, काबर कि ना एक झन गुड़िया रही हमर घर के बाजू में, एक झन हवे, तेनो नी गोठियात रहिस गा, अपन मतलब पूछत रहिस से का लिए पढ़ना चाहिए इस टाइप के, तो थोड़ा नॉलेज वॉलेज देत रहे हूँ। एक टुरी है ना नीचे बुलात मोला, दिखात हूँ, मतलब चिल्लावत रहिस से, आ, आ, जनो मनो, क्या काम है बताओ? मोर वीडियो पोस्ट करा दी। संगवारी हो, देखा तो वीडियो पोस्ट करे बर बुलाया है, इतना दूर ले है। अब पेप्सी दे कहा तो नहीं देवत है। ओदे नीचे ये दिखा का खात है? ओदे नीचे में गिरे है। देखा। चॉकलेट है रे। ये देखो संगवारी हो, मोर माँ के बिजनेस। मोदी जी के तो बिजनेस नहीं बोल सकन। मिसेस एस एस साहू, नहीं, मिसेस एस साहू, हमर घर के टॉपर। कौन? जेकर साइंस सब्जेक्ट। ब्लाउज हो गया का पूछो? हो गए? हाँ, हाँ। अब भेजूँ काली तो चल। हाँ, ले कल भेज देबे। ये पैसा दे रहे। 200। 200? हाँ। का का लगा? जड़ी बूटी। पहले भेजूँ मैं, हाँ, मैं नहीं जाना होता बोला। हाँ। चल, ठीक है दीदी। हाँ। संगवारी हो, ओकर कस्टमर पूछत का का, 200 लूहूँ किहिस ना, त कस्टमर पूछत का का ले हूँ, का का लगा हस। आदमी जात मन घलो अइसने होथे संगवारी हो। ओकर जो होने वाला, मतलब होने वाला नहीं, ओकर वाइफ है ना, मोर ब्लॉग ला देखथे घलो। ए, पढ़ा संगवारी हो, चलो हम बुझात में पढ़बो। पढ़े नहीं हो। अब एक ठन टाइप दिखा संगवारी हो, मतलब ये मेर बहिनी बना है, मतलब मोर पूरा पेंट ला खराब करके इस टाइप के टैटू बना दे। आर्टिस्ट में आर्टिस्ट। आर्टिस्ट हरे संगवारी हो टैटू। तो पूरा घर में छाप। तेरा तिही बनास ने। मन अलग लाइट में चालू कर दो, अच्छा नहीं लगत है लाइट। चलो ठीक है, इतना बड़ा फॉल्स सीलिंग कराए के बाद संगवारी लाइट चालू नहीं करे हम। सोच सकते हो कितना दुख की बात है। बने रहो संगवारी, ब्लॉग में आगे दिखाबो। संगवारी हो, अभी मैं हा ला हूँ पेट पूजा। लइका वाले खाऊ खाथन संगवारी हो, हमन हा देखत हो। मोट्ठा ल देखो का कहाथे, खाओ पेट भर कर कहाथे, एकर मोटा ये बेचारा हा। टेस्टी पफ, ओनली 5 रुपीज। ये देखो संगवारी, हमन इस टाइप के पानी बोतल, खाना, पूरा इंतजाम करके हमन पढ़ाई करथन संगवारी हो। ए, पढ़ा देबे अभी ना, थोड़ा देर में तहन पानी पिए ल आ जही। मतलब हमन ला वहाँ तक जाना नहीं है, फ्रिज तक, सब चीज ला मतलब अपन सामने रहना चाहिए। इस टाइप के पढ़ाई करथन हमन। ये देखो, बढ़िया है नहीं? कौन कौन इसने पढ़ाई करथो, कमेंट में जरूर बताओ। और अभी गे रहूँ संगवारी हो, और मोर पास ना कैपकट नहीं रहिस हे प्रो वाले वर्जन, एडिट करथों मैं, पहला कैपकट प्रो ले हूँ। आदि भाई है एक झन, आप मन जानते हो, कई झन जानते, कई झन नहीं जानते। तो ओकरे से ले हूँ, तो फिर उल्टी टाइम हो गया, 15 घंटा मा हो। ए 5 रुपये लगत रहिस ना संगवारी हो, एकरे 5 रुपये में ला हूँ मैं खाऊ। नक्सड़ी वाले ना खून संगवारी, एक ठो ट्रेंड चलत हे, देखे हो? बता मधु। नहीं, बता नहीं है। संगवारी ट्रेंडिंग चलत हे। मधु। पेट पूजा। कौन कौन देखे हो संगवारी हो, कमेंट में जरूर बताओ। मैं भी एक ठो ट्राई करूँ, पता मैं बना लूँ, इतना तो है, बना डालूँ वाला वीडियो ला, एक आध दिन ना बना दे तो मऊ ब्लॉग बवासीर वाले लिखाए रहिथे ओकर मन के ब्लॉग में संगवारी हो। कौन कौन देखे हो, कौन ला हंसी आथे? मोर पापा ल कल दिखाओ ना, एकदम हंसत रहिस, दिखा तो, दिखा तो, सीख देखूंगा इसे कहा मोर पापा। अच्छा लगथे लेकिन एकदम हंसी घलो लगथे। ओमे ना एक मतलब बबलू नाम हे ओकर शायद, जो स्टार्टिंग करे तेकर, ओकर देखा से कि अब बनात हे सब महू बनाहूँ। चलो संगवारी, ओ मोदी ना, मोदी वाले बिजनेस इसे कथे, चाय जे मतलब चाय वगैरह देत रथे त मोदी वाले बिजनेस इसे कथे, मतलब हंसी घलो लगथे बहुत। नहीं नोनी, अउ अक्सर संगवारी कलिंदर ज्यादा खाथे वो ब्लॉगर, हर टाइम कलिंदर पार्टी इसे कथे। तो संगवारी भी ये पढ़त हन खात खात, और पढ़ लिख के अभी तक मैं ना यहाँ से स्टार्ट करे हूँ, ये इतना कंप्लीट करे हूँ, ये इतनी माँ। अभी संगवारी मोर ना एग्जाम आने वाले फिर से, पता नहीं अब हमन ना जाने वाला, शादी में कैंसिल भी हो सकथे, लेकिन मैं जाहूँ भाई, शॉपिंग कर रहे हैं संगवारी हो, इतना सारा वो शादी तो एक बार होथे, एक बार अभी सेकंड बार और ऑप्शन मिलही। बने रहो ब्लॉग। संगवारी हो देखत हो, कल ना हमन नेल पॉलिश ले कहाँ त अपन ला लगाए छोड़ के ना मोर ला लगावत हे। नकचड़ी नाखून, देखा तो नाखून ला। अतका बड़े बड़े बढ़ा गे संगवारी हो, आगे आप मन समझ ही सकते हो, मोर बोले कोई जरूरत नहीं पड़ना चाहिए। नाखून ला देख लो ना, एकर मम्मी कुछ बोलना चाहत हस नाखून के बारे में कर। नहीं बोलना चाहत हस? मम्मी संगवारी हो अभी करेला सब्जी बनात हे। अभी हमर घर अभी 9 बजने वाला हे। और नहीं, अभी 8:15 होथे, अभी खाना बनाए बर स्टार्ट होथे। कौन कौन संगवारी हो अभी खाना खाते तो कमेंट पे जरूर बताओ। लेट से खाना खाते तो कमेंट में बताओ, के बजे खाना खाते तो कमेंट में बताओ। ए दे, एकर ऊपर लगात कन, उल्टा हाथ से सीधा हाथ में लगा संगवारी हो। ऐसे काबर होथे कि उल्टा हाथ थोड़ा गोरा दिखथे, अउ जो सीधा हाथ है वो एकदम बीमार टाइप के दिखत रहिथे ना? नहीं भाई, हमारा सीधा हाथ भी सुंदर दिखता है। संगवारी फिर भी से जो उल्टा हाथ रहिथे, देखो ए हाथ देख बेटा अलग है, देख संगवारी ए वाले थोड़ा अलग दिखत हे, ए थोड़ा सा अलग दिखत हे। संगवारी, मोला का पता नहीं ना कहाँ, पता नहीं इसका नखपालिश लगा, लेकिन वो ध्यान नहीं इसके नखपालिश लगे इस टाइप। जानबूझ के। नो है, कुछ जानबूझ के। सच्ची बतावत हूँ, मोला पता ही नहीं रहिसे। इतना यार, पूरा नेल पॉलिश, पूरा नाखून खराब हो गया। तो ठीक तो है ता। तो संगवारी बने रहो ब्लॉग में आगे, आप लोग दिखाओ। इसी प्रकार से आप मन ला हमन एक से कारनामा दिखाते रहिबो अपन ब्लॉग में। संगवारी हो, अभी हमन देखो मैं ले होई, तो दिखाओ, ये दे। मोर देखा से कि एहा चल दिस खौले बर। नहीं, पहले एहा लीस हे बे। अरे दे। भेल, अलग अलग प्रकार के खाऊ खाता ना मन। अब ये का खाता? अब पानी पी ढेर। ये अलग प्रकार के कुरकुरे, पानी पी ढेर हो गए। काय रे दे। बोल दूँ ब्लॉग में ज्यादा हो जाई। राइट है ना सगा, सोच समझ के देबे तगा। इसका संगवारी दिखा दो ना, मतलब पागल है मोर भाई है। ये खात है कुरकुरे, देखो कितना जूम करके दिखात हूँ आप लोग। कैसे लगी संगवारी, कमेंट में बताओ। ए, देखा मत, कौन से कुरकुरे खात हस? एकर का? चटूरे। चटूरे वाले कुरकुरे खात हे माँ। चटूरे। चटूरे कुरकुरे खात हे हमर माँ। हमर माँ भी लइका वाले हरे संगवारी हो, लइका हरे। अउ मन खाऊ का संगवारी हो? चटूरे। ये अलग प्रकार के मैं पेट पूजा खात हूँ। बहुत टाइम पास खात संगवारी हो। बहुत टाइम में पूरी की बहुत कंजूस हो जी। हाँ, संगवारी में बहुत कंजूस आदमी अब्बड़ कर रथे, ते हिल लेथो। त संगवारी अपन बेइज्जती करान का है नी? मैं ना संगवारी पहले यही ए वाले कुरकुरे मोर फेवरेट रहिसे कुछ टाइम तक, फिर ना अब ज्यादा अच्छा नहीं लगे, मसाला मसाला लगथे, ते नॉर्मली है ना, ते एकरे से तेल नहीं, संगवारी वो झूठ बोलत हे। वाह। ये ओकर नाम बिलई है, मैं बिलई बोल रहा हूँ। नहीं संगवारी हो, हमने बिलई दिखत का आप मन ला बता। ए मन है ना, मोर मीनू नाम है, तब मुनू बिलई, मुनू बिलई ठीक नहीं कहते बिल्ली मन ला, तब से ना मोर नाम एमन है बिलई, बिलई कहात रहिथे। तब एक झन भैया है देवांगन मोबाइल वाले, संजू भैया, वो हमेशा देखते रहे मोर मुनू बिलई, मुनू बिलई ही कहते। अभी भी अत्ता बड़े होकर तब वो कहते छे वो मोर। नहीं आनो नहीं। एकर नाम बताओ संगवारी हो। एकर नाम ना टाइप्स ऑफ नेम, इसका बता रही हूँ मैं। एकर नाम है संगवारी हो, लल्ले बड़ी, मधु, कुमकुम, रेशमा, अउ माँ लेलेड़ही, लल्ले बड़ी बताओ ना, लेलेड़ही, गधू, अउ खोदा। खोदा। इस टाइप के नाम है एकर। अउ मोर संगवारी बस मीनाक्षी, मीनू, अउ एमन का बिलई, बिलई कहिथे, बस तीन नाम है। एक अउ नाम या? राहत संगवारी हो, हमर पापा देखो का का लाए हे। खरबूजा, अंगूर और बस देखा तो कितना सारा अंगूर लाए हे, देखा तो, देखते हैं कितना सारा अंगूर लाए हे संगवारी हो। काका पापा मन इसने रोज रोज खौलाथे, एक से कमेंट में जरूर बताओ। आइसक्रीम ला तो हमर पापा ओए मीनू सुन तो। ये सुन ना, ये मैं ब्लॉक वाले कैसे नहीं दिखा? ये संगवारी खाली अपन आईडी से, एकर नाम से ना फेक आईडी बन गए हेवे, तो आप मन ना एकर फेक आईडी फॉलो मत करू संगवारी हो। वीडियो कॉल वगैरह करत हेवे बिना मतलब के। आजकल संगवारी हो पता नहीं, मोर तो घेरी बेरी कोई ना कोई हैकेच करत, मोर फेसबुक ला हैक कर ले रहिस, मतलब एकदम जलन कुकड़ी बोलथे ना। बाकी मोर जो पहचान के है ना, जो मोर ब्लॉग देखत होही ना, मोर पहचान के मन ही करत होही लगथे मोला तो। पर पहचान के मन ना ज्यादा जलन कुकड़ी टाइप के रहिथे, है नहीं, कोई भी होही लेकिन हरे जरूर, और मोर पहचान के ही लोग हरे, कोई भी करे, जो जैसे करेगा वैसे करेगा, ठीक है। और मोर पास इतना टैलेंट है ना कि मैं अपन आईडी ला सकती हूँ वापस, ठीक है ना। तो ज़्यादा आईडी हैक करे की कोई ज़रूरत नहीं है, अपन काम से मतलब रखो। कैसे मधु, कुछ बोलना चाहत हस? जो हैक करत संगवारी हो, और आज के ब्लॉग ला मैं यही एंड करथन। और जो मैं बोले हूँ ना, जो हैक करे मोर आईडी ला, अवश्य मैं ओकरे नहीं चाहिए वो नया भाई। काबर के संगवारी, काकरो आईडी हैक करके कोई नहीं, कुछ नहीं मिले। अभी जो नाम है, सोना, इसे सोना दीदी है जो बोलथे ना देवर बाबू वाले, वो बेचारी के चक्रधारी है शायद, वो ना रानी, कुछ तो नाम संगवारी हो, आप मन ला पता ही होही। जो देवर बाबू हो, इसे करके बहुत मजाक नहीं करथे, ओकर आईडी बेचारी के हैक कर दिस। सोचो कितना ज़्यादा फॉलोअर्स रहिस, लाख से ज़्यादा रहिस ओकर फॉलोअर्स, ओकर ला हैक कर दिस। का मिलिस? कुछ नहीं मिलिस। हैक करके अपन फोटो भी पोस्ट नहीं करत हो। अब फोटो पोस्ट करही तो साइबर क्राइम में डालही, तुरंत पकड़ाही। लेकिन जो फेमस आदमी है ना संगवारी, वो कितना भी आईडी ओकर मन के फॉलो कर लो, लेकिन जो मतलब पसंद करथे ना पब्लिक हा, वो हमेशा ओकर मन के व्यू देखो आप मन, भले ओकर मन के भी 24,000 एक दिन में न्यू आईडी में ओकर मन के कितना ज़्यादा फॉलोअर्स बढ़ गए, तो वो हैक करके कुछ नहीं मिले। मोर आईडी भी अगर हैक करूँ ना, कुछ नहीं मिले। मोर एक महीना के अंदर में के फॉलोअर बढ़ गए, मेरा कितना सारा आईडी हैक हो चुके, 30,000 वाले, 11,000 वाले, 12,000 वाले, लेकिन आज भी हो ना वो वाले फॉलोअर्स में है मोर के फॉलोअर्स अभी भी, ठीक है ना। तो हैक करे के जरूरत नहीं है, अगर दुश्मनी है तो बराबरी करके दिखाओ, जलो मत। कैसे मधु? मोर भी 1000 वाले आईडी को सब हैक कर दे। एकरो हैक कर दे संगवारी हो। एला लगथे हैक करे, लेकिन ये पासवर्ड भूले हे, हैक नहीं। अचानक से हट गए ना रे मोर आईडी से, मतलब मोर मोबाइल से ही हट गए अचानक से। मोर पांच आईडी है, पांचों आईडी में तो 50 के 50 ही फॉलोअर्स, 100 बढ़बे नहीं करे। तो संगवारी हो, हमर ब्लॉग ला यहीं एंड करथन, ठीक है। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।